ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले देश भर के 508 रेलवे स्टेशन मन के पुनर्विकास के रखही आधारशिला। सुकमा जिला म सात झन महिला समेत 22 झन माओवादी मन ह सुरक्षा बल के समक्ष करिन आत्मसमर्पण अउ फाइलेरिया रोधी दवा के सेवन के प्रति जनजागरूकता बढ़ाए बर 10 अगस्त ले सामूहिक दवा सेवन अभियान के शुरुआत करे जाही। उहें, 10 अगस्त के राष्ट्रीय कृमि मुक्ति दिवस घलो मनाए जाही। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले देश भर के 508 रेलवे स्टेशन मन के पुनर्विकास के आधारशिला रखही। अमृत भारत स्टेशन योजना के अंतर्गत 24,470 करोड़ रुपया ले जादा के लागत ले स्टेशन मन के पुनर्विकास करे जाही। ये स्टेशन 27 ठन राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन म फैले हुए हे। ये योजना म छत्तीसगढ़ के सात ठन स्टेशन रायपुर, बिलासपुर, दुर्ग, अकलतरा, भिलाई पावर हाउस, तिल्दा नेवरा अउ महासमुंद घलो शामिल हे। ये स्टेशन मन ल सिटी सेंटर के रूप म विकसित करे बर मास्टर प्लान तैयार करे जात हे। इहां अत्याधुनिक यात्री सुविधा उपलब्ध कराए जाही। केंद्र सरकार 13 ले 15 अगस्त के बीच हर घर तिरंगा अभियान चलाही। एला देखत हुए इंडिया पोस्ट हर घर तिरंगा के उत्सव मनाए बर देश भर म 1,60,000 डाकघर के माध्यम ले राष्ट्रीय ध्वज के बिक्री करही। ई-पोस्ट ऑफिस सुविधा के माध्यम ले घलो राष्ट्रीय ध्वज ल खरीदे जा सकत हे। ये अभियान पाछू बछर बेहद सफल होए रिहिस हे। ओ बखत 23 करोड़ परिवार मन ह अपन घर म तिरंगा फहराए रिहीन। प्रधानमंत्री फसल बीमा योजना के अंतर्गत चालू खरीफ बछर म किसान मन अपन फसल के बीमा आगामी 16 अगस्त तक करा सकत हें। प्रदेश म भारतीय कृषि बीमा कंपनी डहार ले उद्यानिकी फसल जइसे टमाटर, भांटा, जाम, केरा, पपीता, मिर्चा अउ अदरक बर पुनर्गठित मौसम आधारित फसल बीमा योजना संचालित करे जात हे। इच्छुक ऋणी अउ अऋणी किसान मन निकटतम राष्ट्रीय बैंक शाखा, क्षेत्रीय ग्रामीण बैंक, जिला सहकारी बैंक, प्राथमिक सहकारी समिति, लोक सेवा केंद्र, भारत सरकार के बीमा पोर्टल अउ डाक विभाग के माध्यम ले फसल बीमा करा सकत हें। इही बीच, प्रधानमंत्री फसल बीमा योजना के प्रचार प्रसार बर रायपुर कलेक्टर ह रथ ल झंडी देखा के रवाना करिन। ये मौका म कलेक्टर ह सब्बो किसान मन ल अपील करे हें कि ओमन समय सीमा ल ध्यान म रखत हुए तत्काल अपन फसल मन के बीमा करावंय। कोयला अउ मनी लॉन्ड्रिंग मामला म गिरफ्तार निलंबित आईएएस अधिकारी रानू साहू के जमानत के याचिका ल विशेष न्यायाधीश अजय सिंह राजपूत के कोर्ट ह खारिज कर दे हे। रानू साहू ले काली कोर्ट म जमानत याचिका लगाए गे रिहिस हे। शुक्रवार के कोर्ट के समय खत्म होए के कारण ईडी के अधिवक्ता अपन पक्ष नइ रख सकिन। आज उंखर पक्ष ल सुने के बाद कोर्ट ह अपन फैसला सुनाइस। उहें, काली रानू साहू ल कोर्ट म पेश करे गे रिहिस, जिहां उंखर न्यायिक रिमांड के अवधि 18 अगस्त तक बढ़ा दे गे हे। इही बीच, कोयला घोटाला मामला म निलंबित आईएएस समीर बिश्नोई, कारोबारी सूर्यकांत तिवारी, सुनील अग्रवाल समेत दूसर आरोपी मन के घलो न्यायिक रिमांड के अवधि खत्म होए ऊपर आज कोर्ट म पेश करे गिस। ये सब्बो आरोपी मन के घलो न्यायिक रिमांड अवधि 23 अगस्त तक बढ़ा दे गे हे। गौरतलब हे कि कोयला घोटाला मामला म अब तक चार अधिकारी समेत 14 झन ल गिरफ्तार कर जेल भेज दे जा चुके हे। भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा डहार ले आज कुशाभाऊ ठाकरे एकात्म परिसर स्थित पार्टी कार्यालय म रायपुर अउ दुर्ग संभाग स्तरीय बइठका होइस। ये बइठका म महिला मोर्चा के राष्ट्रीय पदाधिकारी निशा सिंह, स्मिता बरुआ, आरती सिंह, प्रदेश अध्यक्ष शालिनी राजपूत समेत दूसर पदाधिकारी मन मौजूद रिहीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाकी समाचार कोति। सुकमा जिला म सात झन महिला समेत 22 झन माओवादी मन ह सुरक्षा बल के समक्ष आत्मसमर्पण कर दीन। जिला के पुलिस अधीक्षक किरण चौहान ह बतइन कि ये माओवादी मन ह डब्बाकोंटा म जिला पुलिस बल, डीआरजी, सीआरपीएफ अउ कोबरा बटालियन के अधिकारी मन के समक्ष आत्मसमर्पण करिन। ये सब्बो माओवादी मन चिंतागुफा अउ भेज्जी थाना क्षेत्र म सक्रिय रिहीन। फाइलेरिया रोधी दवा के सेवन के प्रति जन जागरूकता बढ़ाए के उद्देश्य ले आगामी 10 अगस्त ले प्रदेश के सात ठन जिला म सामूहिक दवा सेवन के अभियान के शुरुआत करे जाही। ए दौरान दुर्ग, बालोद, बेमेतरा, जांजगीर चांपा, सक्ती, महासमुंद अउ मुंगेली जिला के 23 ठन विकासखंड के 67 लाख लोगन मन ल फाइलेरिया के दवा खवाए जाही। उहें, प्रदेश म 10 अगस्त ले राष्ट्रीय कृमि मुक्ति दिवस घलो मनाए जाही। एखर दौरान 1 ले 19 बछर तक के सब्बो लइका अउ किशोर किशोरी मन ल कृमिनाशक दवा खवाए जाही। आंगनबाड़ी केंद्र, शासकीय विद्यालय, स्वास्थ्य केंद्र, अनुदान प्राप्त निजी स्कूल अउ तकनीकी शिक्षा संस्थान मन म घलो कृमि के दवा के सेवन कराए जाही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के प्रथम मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति डब्ल्यू ए शिशॉक के मणिपुर के इम्फाल म निधन होगे हे। 4 दिसंबर 2000 के छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म प्रथम मुख्य न्यायाधिपति के रूप म इंखर नियुक्ति होय रिहीस अउ 24 जनवरी 2002 तक ओमन ए पद म रिहीन। श्री शिशॉक के निधन म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा समेत दूसर न्यायाधीश अउ अधिकारी मन ह उनला श्रद्धांजलि अर्पित करीन। बीजापुर जिला के पोटाकेबिन म पाछू होय घटना के बाद कलेक्टर राजेंद्र कुमार कटारा ह छात्रावास म विद्यार्थी मन डहार ले मोबाइल फोन लाए ऊपर प्रतिबंध लगा दे हें। ये संबंध म कलेक्टर ह छात्रावास अधीक्षक मन ल निर्देश जारी कर दे हे। कलेक्टर ह किहिन हे कि अगर छात्रावास के विद्यार्थी मन ल अपन परिजन मन से बात करना होही, त छात्रावास अधीक्षक के मोबाइल फोन के उपयोग कर सकत हें। कलेक्टर ह छात्रावास अधीक्षक मन ल यहू किहिन कि मोबाइल फोन के उपयोग ले लइका मन ल बचाए जाए अउ संस्थान म विद्यार्थी मोबाइल लेके झन आवय, एखर कड़ाई ले पालन सुनिश्चित करे जाए। हमर सुनइया मन ल बता दन कि काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ये दुनों बुलेटिन आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित करे जाही। एला बस्तर संभाग म घलो सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे ले अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे ले प्रसारित करे जाही। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले जिले की चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ये कार्यक्रम म छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र मन ह रिले करही। ए बखत के अंक म कबीरधाम जिला के गतिविधि मन के बारे म जानकारी दे जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज गोधन न्याय योजना के तहत गोबर विक्रेता, गौठान समिति अउ महिला समूह ल 15 करोड़ 29 लाख रुपया के राशि उखर बैंक खाता म ऑनलाइन जमा करीन। पूर्व नेता प्रतिपक्ष स्वर्गीय महेंद्र कर्मा के आज जयंती हे। ए बेरा म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह उखर छायाचित्र म पुष्प अर्पित कर उनला नमन करीन। रायगढ़ म हर बछर होवइया 10 दिवसीय चक्रधर समारोह ह ए बखत 3 दिन के होही अउ एखर आयोजन नगर निगम के ऑडिटोरियम म करे जाही। अउ संघ लोक सेवा आयोग डहार ले आयोजित सेंट्रल आर्म्ड पुलिस फोर्स म सहायक कमांडेंट भर्ती बर परीक्षा काली 6 अगस्त के दू पाली म ले जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले देश भर के 508 रेलवे स्टेशन मन के पुनर्विकास के रखही आधारशिला। सुकमा जिला म सात झन महिला समेत 22 झन माओवादी मन ह सुरक्षा बल के समक्ष करीन आत्मसमर्पण अउ फाइलेरिया रोधी दवा के सेवन के प्रति जनजागरूकता बढ़ाए बर 10 अगस्त ले सामूहिक दवा सेवन अभियान के शुरुआत करे जाही। उहें, 10 अगस्त के राष्ट्रीय कृमि मुक्ति दिवस घलो मनाए जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।